रे कुटरा रे, शाम का भोज बा, आज ये केले। कथी के भोज करा होता रे कंजूसवा? सरात के भोज करा होता टे। ए साला का लुसुसा तरस रे। देहु आज है, बाकी ये केले आई है। फिर खेबे नो। आई है केले बाकी। ठीक बा। रे साला रे, वो कहता कि सकरात के भोज बा कंजूसवा कहता। आ ते कहता रे कि ओकर दादा मोर बड़े सरात होगा। ए भैया, हम चल अपने भोज खाए। चुप ना रहू, एगो के अंगिया बाते कोची करे कर जीवे। ना चल अब। ठीक बा चलिए। रे साला पेटुआ, कहाँ बाड़े रे? अरे साला मर गइले का रे? कौन अरे साला? शाम का चलो ये अंगिया बा। ऐसे न कौन चाहत रहे। अच्छा ठीक बा, गोरका ना भेटाइले कहाँ रहत हूँ, ओकरा के तनी बोल दिए। अच्छा ठीक बा। अरे गुरका, का रे बेटुआ? कौन जुसवा आई रहे? कहता कि अंगिया बाटे, अकेले आज है, खाए जाए के बा। तब तो 2 दिन घरे ना घरे कबारे चल। अरे कहत रहे कि मिठुआ जाई हम पूरी खाए आते जाए लगले। उ नहीं थे गइल बा कहीं ओका जगह पर चला आज हम चलम। चला सना तो खत्म बजे खिचड़िया के भोजा बा। चलो चलो। अरे गोरका, आज ही भोज बा। चल सारा खाई गई। अरे कटोरा, आज के भोज में कंजूसवा का के खियाई। कथी खियाई? दही चूड़ा उरलाई। उ कंजूस ई सब ना खियाई। अच्छा चल ठीक बा देखो। तोरो का पूछले बा कंजूसवा। तो साला देखे में 2 दिन के भूखाइल लागता रसन दे। नहीं जानो, आज कंजूसवा यहाँ भोज बाटे, जाए के बाबू जे खाए। होई कौन रे? गोरका। तो साला ऊपर से नीचे ले करिया बे कर गोरका कौन नाम ध देला सरी? ठीक बा, चलो सन। चल। अरे साला होई हो बोलिया। ना जी होई ना हो, आगे बाटे। ठीक है चल। चल कंजूसवा के घर या घर चल। कंजूसवा बाजी। अरे कंजूसवा कहाँ बारिश रे? सरे साला खोल आगो नहीं जा। अच्छा आगे बस। चला सरे साला। चल। आवाज। अरे कंजूसा बुलावे के तो बुला दे। कथी पे बैठी जा? तोरा अखिया लोगत नहीं कहीं बिछावल बा।
अरे साला बैठे के तो बैठ गइल थरिया ले बड़स खइबा से तक अरे साला पेटुआ का रे हमनी के कौन जो सब खियावेला बोलवला सा के इज्जत लेवेला रे। का जाने रे साला लागत है कि हमनी के नाम डुबाइए का दो दी तोनी से पहले ही हम कहले रहनु कि कौन जो सब हमनी के खियाई कम इज्जत लेही ज्यादा। वो तो साला 2 दिन के भूखाइल बा। आए खातिर ते आ गइल देख ली मौगी कहाँ से का आई बा तनी रुक जा। इस तरह का की बरे इस तरह नमक बा आई चूरा मरीचा रुक तनिको तने में खियावे के तो नो हम लोग खानदान लेके आई बा आज इहे खियाई निकल हाँ रुक ये पता और ये साला पेटुआ क्या रे ये कौन जो सब कथी चलौले बारी। और ये साला रुक आवे दे ओकरा ले पूछो तनी का चलो ले बा। अरे साला कंजूसवा भाई कथी चलैले बारिस रे। अरे साला तोरा मालूम नहीं के रे तिल हनु रे ई तिल ह कि मरिचा ह रे। अरे साला तिल है ये मेहरुआ कहाँ से आई बा डाले के बेटल मतलब ये मुहावा में लगा मेहरारू के लही सुनाविला अरे साला कटोरवा का हई हो तनिया सी में का होई रे दूर हमें हो जाई। भाई का बताइते अपन सोच हमनी के तो 2 आदमी बनी जा पूरा हमनी के खानदाने बात तो हतनी मुंड देले बा। अरे ये साला कंजूसवा हई हो तनिया सी में का होई रे। रुक तनी और दे वो खाता ना था साला सोच में कंजूसी बारिश के खो ओ साला कौन जो बा चीनी ना ले लाउ चीनी कौना के चाहिए रे चूरा लाग चूरा तनी और दे। अरे एक साला कंजूसवा हई का रे चीनी है चीनी साला चुप जौनी मन आदमी घर के चीनी ऐसा के होला। no.